कोफ़िन काग़ज़ लिखियो विच विझी अलाह, असीं ताबे तुंहिंजा तूं असांजो शाह। हेकर हेॾे आ त तख़्त ताबीने तुंहिंजे। करबला जे पिड़ में खीमा खोड़ियाऊं, जहिड़ो यज़ीद साम्हूं जुंबी जोड़ियाऊं। मुंहुं न मोड़ियाऊं पसे ताव तरार जो। कामिल करबला में आया जुंग जुआन, धरती धुबी लर्ज़ी थिरथिलिया आसमान। करह हुई कान हो नज़ारो नींहं जो। हसन मीर हुसैन खे रुनो टिन टोलनि, घर माढ़िन जंग मरोइन उभनि में मुल्कनि। पखियुनि पाण पछाड़ियो त लॼियो होत वञनि, अलाह शहज़ादनि सोभूं ॾियनि सचा धणी। सख़्ती शहादत जी निसोरोई नाज़, रिंद परोड़ीन राज़ कज़े करबला जो। दोस्त कुहाए दादला मुहब माराए, खासन खलीलन खे सख़्तियूं सहाए। अल्लाह समद बेनियाज़ सा करे जा चाहे, इन्हनि मंझि आहे का उन्ही ॻाल्हि इसरार जी।